हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं ममता यादव और मेरे चैनल में आप सभी लोगों का बहुत बहुत प्रणाम बा, बहुत बहुत स्वागत बा। और मेरे चैनल के प्लीज सब्सक्राइब कर लीजिए। और बहुत प्यारा सा एगो बहन हमारे कमेंट के रही है कि दीदी एगो विवाह तुलसी विवाह गीत का वीडियो बना के डाला, तो हम एगो तुलसी विवाह गीत लेके आए बनी। कैसन लगी कमेंट में बताइए। कार्तिक मास बड़ी पावन दिनावा सुहावन हो। कार्तिक मास बड़ी पावन दिनावा सुहावन हो। सखिया अंगने में तुलसी के पेड़वा लहर लहर पतवान हो। सखिया अंगने में तुलसी के पेड़वा लहर लहर पतवान हो। कार्तिक महीना एकदशिया के तुलसी के भी बहाओ। सखिया अंगने में मड़वा छवैबू बेदी या बनैबू न हो। सखिया अंगने में मड़वा छवैबू बेदी या बनैबू न हो। कहवा से आवेला बरतिया तो कहवा जे उतरेला हो। कहवा से आवेला बरतिया तो कहवा जे उतरेला हो। सखिया कहवा से आवे शालिग्राम त तुलसी बियाहन हो। सखिया कहवा से आवे शालिग्राम त तुलसी बियाहन हो। देवलोक से अवेला बरतिया तो चंदन गछिया उतरेला हो। सखिया मथुरा से आवेला शालिग्राम त तुलसी बियाहन हो। सखिया मथुरा से आवे शालिग्राम त तुलसी बियाहन हो। कवन बजब ले बरतिया त कवन गहनवा न हो। कवन बजले अइले बरतिया त कवन गहनवा न हो। सखिया कवन चुनर लैले शालिग्राम त तुलसी बियाहन हो। सखिया कवन चुनर लैले शालिग्राम त तुलसी बियाहन हो। बरहो बाजन लैले बरतिया तो सुना में गहनवा न हो। सखिया लाल चुनर लैले शालिग्राम त तुलसी बियाहन हो। सखिया लाल चुनर लैले शालिग्राम त तुलसी बियाहन हो।